आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। भारत दा डिजिटल सार्वजनिक बुनियादी ढांचा वैश्विक चुनौतियें आस्तै सुरक्षित ते समावेशी समाधान उपलब्ध करांदा ऐ, आखेआ प्रधानमंत्री होरें। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें ककरेयाल च नमें मैडिकल कालेज दी कीती घोशना। आखेआ, भारत दुनिया च ज्ञान उप्पर आधारित नमीं अर्थव्यवस्था दे तौर उप्पर उब्भरा'रदा ऐ। राश्ट्री मानव अधिकार आयोग ने जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव गी आतंकवाद दे पीड़ित दी याचिका उप्पर कीता सम्मन जारी। मंडी पुंछ च श्री बुड्ढा अमरनाथ मंदरै च शरधालुएं दे पैह्ले जत्थे ने मत्था टेकेआ ते कीती पूजा अर्चना। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत दा डिजिटल सार्वजनिक बुनियादी ढांचा कुल संसारी सतह दिएं चुनौतिएं लेई सुरक्षित ते समावेशी हल उपलब्ध करोआंदा ऐ। अज्ज बेंगलुरु च जी20 डिजिटल अर्थबवस्था मंत्रिएं दी बैठक गी वर्चुअल तरीके कन्नै संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें जी20 फोरम दे कन्नै समावेशी, समृद्ध ते सुरक्षित वैश्विक डिजिटल बवस्था दी बुनियाद रक्खने दे इस खास मौके गी बड़ा महत्वपूर्ण करार दित्ता। उनें जी20 दे डेलीगेटें गी वैश्विक तकनीकें पर आधारित प्रणाली पर कम्म करने दी गुजारिश कीती। उनें आखेआ जे एह्दे कन्नै माली समावेशन ते उत्पादकता बधोग। उनें कुल संसारी सतह दी सेह्त प्रणाली कायम करने ते सुरक्षित ते जवाबदेह आर्टिफिशियल इंटेलिजेंस दे इस्तेमाल दी रूपरेखा स्थापित करने पर बी बल दित्ता। प्रधानमंत्री होरें वर्चुअल वैश्विक सार्वजनिक ढांचा भंडार कायम करने लेई डिजिटल अर्थबवस्था सरबंधी जी20 कार्य समूह दे जतनें दी सराहना कीती ते आखेआ जे एह्दे कन्नै सब्भनें लेई इक पारदर्शी ते जवाबदेह डिजिटल प्रणाली दे निर्माण च बड़ी मदाद थ्होग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे भारत अज्ज आलमी सतह उप्पर ज्ञान आह्ली इक नमीं अर्थबवस्था दे तौरा पर उब्भरियै सामने आवा करदा ऐ ते साढ़ा मुल्ख बड़ी तेज रफ्तार कन्नै विकास बी करा'रदा ऐ। सिन्हा होरें आखेआ जे हर इक खेतर च होआ करदे बदलाव आह्ले कम्म मुल्ख गी आलमी सतह दा इक बड्डा ते ताकतवर केंद्र बनाने लेई अग्गे बधा करदे न। श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी कटड़ा दे 20में स्थापना दिवस समारोह दौरान विद्यार्थिएं गी संबोधित करदे होई सिन्हा होरें आखेआ जे तकनीकी समर्थ कन्नै लैस मनुक्खी कदरां भविक्ख च होने आह्ले कारोबारें च तब्दीलियां आह्नङन। उनें आखेआ जे छड़ी तकनीक गै बदलाव नेईं आह्नी सकदी, पर जिसलै भलेआं अज्जै कल्लै दिएं तकनीकें गी मनुक्खी नेतृत्व कन्नै जोड़ेआ जाग, तां ओह् मनुक्खी इतिहास च तरक्की ते खुशहाली लेई सब्भनें शा ताकतवर जरिया साबत होङन। हमारे युवाओं में सामर्थ्य है, वो विकसित भारत में अपना योगदान देना चाहते हैं और सभी टीचर से मैं निवेदन करूंगा, इस अप्रोच के साथ हमारे युवाओं को बदलने में अपनी पूरी ऊर्जा लगाइए। उन्हें भी स्टूडेंट्स के साथ सीखना होगा खुद को भी, जिस तरह से टेक्नोलॉजी बदल रही है। अभी जो टेक्नोलॉजी रिलेवेंट, कल वो रिलेवेंट रहेगी कि नहीं रहेगी, इस पर विश्वास करना बड़ा कठिन है। नए जम्मू कश्मीर का और नए भारत का निर्माण करें और जो सपना है हम सबका, विकसित भारत में इस विश्वविद्यालय के हमारे युवा विद्यार्थियों का भी योगदान किसी से कम न हो। एल जी सिन्हा होरें श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दी 71मीं बोर्ड बैठक दी बी प्रधानता कीती ते ककरेयाल च नमां मैडिकल कालेज खडेरने दी मंजूरी दित्ती ऐ। सिन्हा होरें केईं प्रोजेक्टें दे नींह पत्थर बी रक्खे न, जिंदे पर 70 करोड़ रपेऽ खर्च कीते जाङन। एल जी होरें श्राइन बोर्ड दी नमें सिरेआ तैयार वैबसाइट शुरू करोआई ते डाक्टर नीलम सरीन हुंदे पासेआ कीता गेदा पंचतंत्र दा डोगरी अनुवाद बी जारी कीता। रामबन दे जिला प्रशासन नै शिक्षा विभाग दे सैह्योग कन्नै स्कूलें च प्रमोटिंग ईज ऑफ लिविंग विशे उप्पर इक सम्मेलन दा सरिस्ता कीता। एह्दे च खास ध्यान लाहकारी स्कीमें तोड़ी आम माह्नुएं दी पुज्ज बनाना ते सेवा दी खरी अदायगी गी यकीनी बनाना ऐ। रामबन दे डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें सम्मेलन दी अध्यक्षता कीती। कार्यक्रम च मुक्ख शिक्षा अधिकारी, होर दूए अफसर, ज़ेडईओ, गौरमेंट हायर सकैंडरी स्कूलें दे प्रिंसिपल, प्राइवेट स्कूलें दे प्रिंसिपल ते बच्चें दे माता-पिता बगैरा बी शामल होए। डीसी होरें आखेआ जे सम्मेलन दौरान प्रशासन पासेआ हिस्सा लैने आह्लें कोला मतेहान च सुधार गी लेइयै जानकारियां ते सुझाऽ लैते गे न तां जे ढांचागत सुधार अमल च आह्न्ने जाई सकन। सांबा च पंडित प्रेमनाथ डोगरा सरकारी डिग्री कालेज दे ईको क्लब पासेआ मेरी माटी मेरा देश अभियान तैह्त वीरों की वाटिका समर्पित कीती गेई। कार्यक्रम दा मकसद देशै लेई सर्वोच्च बलिदान देने आह्लें गी श्रद्धांजलि अर्पित करना हा। इस मौके बोलदे होई कालेज दिएं प्रिंसिपल प्रोफेसर ट्विंकल सूरी होरें गलाया। आज़ादी का अमृत महोत्सव हम सेलिब्रेट कर रहे हैं और इसी के तहत जो मेरी माटी मेरी देश थीम चल रहा है पूरे महीने से, उसमें हमारे कॉलेज के इको क्लब ने एक छोटी सी कोशिश की, जिसमें हमने अपने सांबा तहसील के 18 मार्टियर्स को आज ऑनर किया और इन्हीं शहीदों के परिवारों को हमने आमंत्रित किया और उन्हीं से 18 पौधे लगवाए। देश प्रेम और जुनून की तरफ एक सांबा कॉलेज की छोटी सी एफर्ट है, जहां बच्चों को ये एहसास कराया जाए कि कौन से वीर थे जिन्होंने अपनी प्राणों की आहुति दे के देश का नाम रोशन किया। जम्मू कश्मीर च अंग ते टिशुएं दे ट्रांसप्लांट सरबंधी संगठन एसओटीटीओ नै सेहत ते परोआर कल्याण मंत्रालय दे बैनर हेठ सरकारी मैडिकल कालेज जम्मू च अंग दान बारै व्यापक सोच विचार आह्ले सत्र दा आयोजन कीता। इस मौके पीजीआई चंडीगढ़ दे अस्पताल प्रशासन विभाग दे प्रमुक्ख ते प्रोफेसर डाक्टर विपिन कौशल होरें दस्सेआ जे पीजीआई चंडीगढ़ उत्तर भारत च शव दान ते प्रत्यारोपण च इक अगुआ इदारा ऐ। सरकारी मैडिकल कालेज जम्मू च यूरोलॉजी ते गुर्दे दे ट्रांसप्लांट सरबंधी विभाग दे प्रमुक्ख डाक्टर इलियास शर्मा होरें इस खेतर च अस्पतालें अग्गें मौजूद मसलें ते चुनौतियें बारै विचार सांझे कीते। प्रदेश च नमें मैडिकल कालेजें सरबंधी डायरेक्टर कोआर्डिनेशन डाक्टर यशपाल शर्मा होरें इस मौके आखेआ जे केईं लोक अंगदान लेई बलगा करदे न ते इस सरबंधै च लोकें अंदर जागरूकता बड़ी महत्वपूर्ण भूमिका निभाई सकदी ऐ। बैठक दी प्रधानता जीएमसी जम्मू दे प्रिंसिपल ते डीन डाक्टर आशुतोष शर्मा होरें कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जनधन खातें च खास उपलब्धि हासल करने उप्पर अपनी खुशी प्रगट कीती ऐ। इनें खातें दी गिनतरी 50 करोड़ कोला उप्पर टप्पी गेई ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे मती दिल बधाने आह्ली गल्ल एह् ऐ जे इंदे चा अद्दे खाते नारी शक्ति दे न। पीआईबी इंडिया दे इक ट्वीट दे परते च श्री मोदी होरें आखेआ ऐ जे एह् इक महत्वै आह्ला मील दा पत्थर ऐ। उनें अग्गें आखेआ जे 67% खाते ग्रामीण ते नीम शैह्री इलाकें च खुल्लने करी हून माली तौरा पर सारें दी शमूलियत दा फायदा हर इक नागरिक तोड़ी पुज्जना यकीनी बनी गेआ ऐ। साबका मंत्री ते डोगरा सदर सभा दे प्रधान ठाकुर गुलचैन सिंह चाड़क होरें मंग कीती ऐ जे रणबीर नैह्रा गी रियासती विरासत घोशत कीता जा ते गुजरात दिएं नैह्रें दी तर्ज उप्पर एह्दे लेई बी बेहतरीन साइंसी ढंग तरीके अपनाए जान। उनें रणबीर नैह्रा दी उचित साफ सफाई दी बी मंग तगड़ेयाई कन्नै पुट्टी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै निर्मल विक्रम। मनुक्खी अधिकारें सरबंधी राश्ट्री आयोग नै आतंकवाद दे शिकार इक जने दी याचिका उप्पर जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव होरें गी अगले म्हीने आयोग अग्गै पेश होने गितै व्यक्तिगत सम्मन जारी कीता ऐ। राजेंद्र प्रेमी हुंदी शकैत उप्पर आयोग नै एह् नोटिस जारी कीता। राजेंद्र प्रेमी होर मन्ने परमन्ने दे कश्मीरी पंडत लखारी ते कवि सर्वानंद कौल प्रेमी हुंदे पुत्तर न, जिंदी अप्रैल 1990 च आतंकवादियें उंदे पुत्तरै सनें हत्या करी दित्ती ही। एह् शकैत पैह्लकी जम्मू कश्मीर रियासत च आतंकवाद करी प्रभावत परोआरें दी माड़ी हालत दे प्रति सरकार दे अनदिक्खे आह्ले रौं दे सरबंधै च ही। उधमपुर जिले दी मजालता पंचायत नै केंद्री सरकार दी हर गांव स्वच्छ गांव मुहिम दी अमलावरी कन्नै इक शानदार मिसाल पेश कीती ऐ। पंचायत नै कूड़े करकट ते कचरे थमां पंचायतै गी साफ सुथरा रक्खने आस्तै ठोस कचरे दे प्रबंधन आस्तै इक संयंत्र दा निर्माण कीता। संयंत्र दे इ'नें शैड्डें च कूड़ा करकट किट्ठा कीता जंदा ऐ, जेह्दा वैज्ञानिक तरीके कन्नै इस्तेमाल होंदा ऐ। इस बारै इक मकामी बसनीक नै होर जानकारी दिंदे होई दस्सेआ। क्योंकि जैसे पहले प्लास्टिक की बोतलें या लिफाफे, कूड़ा करकट जो होता था, वो बाज़ारों में होता था। प्लास्टिक है जो सड़ती नहीं थी कई कई साल। इससे कई बार क्या होता था, हमारे जो पशु हैं वो खा लेते थे, उनके पेट में जाने से वो मर जाते थे। लेकिन जो गवर्नमेंट ऑफ इंडिया ने जे शेड हर पंचायत में जो बनाना अभी शुरू किए हैं, इसके लिए हम गवर्नमेंट इंडिया का thanks करते हैं। गवर्नमेंट के बहुत अच्छी स्कीम है, जो कि हमारी पंचायतों को भी स्वच्छ करने के लिए उन्होंने ये स्कीम बनाई है। मैं गवर्नमेंट का बहुत आभारी हूँ, एलजी सरकार का, सेंट्रल गवर्नमेंट का, मोदी साहब का, जिन्होंने ये जो स्कीम चलाई है, जिससे कि स्वच्छ भारत बनाने में हमें बहुत फ़ायदा मिलेगा। 1338 शरधालुएं दे पैह्ले जत्थे नै अज्ज पुंछ जिले दी मंडी तसील च स्थित श्री बुड्ढा अमरनाथ जी दे मंदरै च मत्था टेकेआ। इस जत्थे च 907 मर्द, 411 महिलां ते 20 बच्चे शामल हे, जिनेंगी पुंछ दे एसएसपी विनय कुमार ते बजरंग दल दे उप प्रधान सूर्य नारायण होरें बक्ख-बक्ख धार्मिक ते समाजिक संगठनें दे नुमाइंदें दी मजूदगी च पुंछ आधार शिविर थमां अज्ज श्री बुड्ढा अमरनाथ जी दे मंदरै लेई रवाना करोआया हा। एह् जत्था कल जम्मू थमां पुंछ आधार शिविर पुज्जा हा। तुआईं मचेल माता दी छड़ी जातरा, जेह्ड़ी कल संझा किश्तवाड़ पुज्जी ही, ओह् अज्ज पाडर लेई रवाना होई गेई। इस मौके पर बक्ख-बक्ख संगठनें आसेआ शरधालुएं लेई लंगर लाए गेदे हे। एह्दे शा पैह्ले जंदे रोज लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें चंडी माता दे दरबार च मत्था टेकेआ हा। जम्मू कश्मीर कल्चरल अकैडमी आसेआ आयोजित कीते जा'रदे बहुभाशी क्हानी उत्सव दे अज्ज त्रीए रोज गोजरी भाशा दे लेखकें अपनियां रचनां पेश कीतियां। एह् पैह्ले बारी ऐ जे अकैडमी आसेआ एड्डे बड्डे स्तर दा एह् कार्यक्रम आयोजित कीता जा'रदा ऐ। इस 7 रोजा उत्सव च डोगरी, हिंदी, पंजाबी, गोजरी, प्हाड़ी ते कश्मीरी भाशाएं च क्हानियां पढ़ियां जानियां न। एह्दा समापन 23 अगस्त गी होग। भारत दी जी20 दी अध्यक्षता हेठ एह्दी खास भूमिका गी उजागर करने आस्तै इस म्हीने दी 24 तरीक गी कब्जा रेखा कोल तंगधार करनाह च आकाशवाणी श्रीनगर आसेआ यूटी स्तर दा प्हाड़ी काव्य समारोह दा आयोजन कीता जा'रदा ऐ। एह्दा मकसद सांस्कृतिक आदान-प्रदान ते कला दी अभिव्यक्ति आस्तै इक मंच उपलब्ध कराना ऐ। केंद्र शासत प्रदेश दे केइयें जिलें दे प्हाड़ी कवि टंगधार च किट्ठे होङन ते अपनियां रचनां पेश करङन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।